त संगवारी हो, अगर तुहर मन पास भी बड़े भाई अउ छोटे भाई होही, त ओकर मन के हमेशा इज्जत करो यार। भाई भाई होथे, भाई ल सलाखों में बैठा के रखे करो। भाई इतना अच्छा मस्त होथे ना, भाई मन अगर साथ हो गए, दुनिया वाले साथ छोड़ दी, दोस्त यार साथ छोड़ दी, लेकिन भाई भाई कभी साथ नहीं छोड़े यार। हर सुख दुख में भाई ही आगे आथे, अउ भाई ही हमेशा साथ रहथे। भाई समझने वाला होथे, एक मोर दर्द ल समझथे मोर भाई, इतना सुशील संस्कारी मोर भाई, लल्ला बहुत अच्छा है भाई मोर भाई है, इतना अच्छा मैं का बताऊं। हीरा, हीरा, साले मोर हीरा पन्ना के चड्डी ल देबे पहली, दिमाग खराब कहीं ले हस, अउ ये वीडियो बनात हस। अरे वीडियो चालू है का यार? ले संगवारी, भक साले, भाई के नाम में कलंक, तोर ऐसी तैसी होय भाई। साले नहीं तो मारथस यार, भूखस बोला के वीडियो में। त पापा के बारे में आज मैं बतावत संगवारी, पापा मन इतना अच्छा होथे, भले वो मन गरीब टाइप रहथे, लेकिन हमन ला राजा के तरह पाले रहथे। पापा पापा होथे यार, पापा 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 होथे। एक बाप के आगे सब फेल हे दुनियादारी, काकरो बात में मत आए रखो, दाई ददा के बात मानो यार। इतना मस्त माँ बाप मिले रहथे, ओकर बात हमेशा सुने करो, ठीक है, इतना मस्त रहथे। त ये कर हे, तो ऐसी तैसी होय साले। चल बे ओती पेरा भूसा दे, गाय गरवा ल, दिमाग खराब करत ह दिन रात वीडियो। हाव, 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 आवत हो ना का, आवत हो, ले संगवारी हो जात हो।